आगू बात करथन बेमेतरा के, त बेमेतरा के नांदघाट क्षेत्र के पुटपुरा म मंगलवार सुबह एक दर्दनाक हादसा म ईंटा भट्ठी मालिक के बेटा समेत एक महिला के जले ले मौत होगे। हादसा ईंटा भट्ठी के दीवार गिरे के कारण होइस। 3 बछर के प्रतीक ह खेलत-खेलत ईंटा भट्ठी के तीर म पहुंच गे। ए दौरान ईंटा भट्ठी के एक ईंट खसक के लइका ऊपर आ गिरिस अउ तीर म काम करत एक महिला ह ए खतरा ल भांप लिस अउ लइका ल बचाए बर दौड़िस अउ लइका ल बचावत बेरा जलत दीवार महिला के ऊपर आ गिरिस। ए दौरान लइका अउ महिला दुनों के एक संग जल के मौत हो गइस। उहें, प्रतीक के दादा राजपाल प्रजापति घलो मौजूद रहिस, जे जब बचाए बर पहुंचिस, त गंभीर रूप ले झुलस गे। नाती उही तरफ खेलत रहिस हे। भट्ठा भसकिस ना, तो महिला बचाए बर गिस, ओला पकड़े बर। त हाँ, वही में दब गे, वही दोनों लेके दब गे। काखर भट्ठा ये? राजमणि। राजमणि। पूरा की है, ईटा भट्ठा राजमणि पांडे, राजमणि प्रजापति है। हाँ। वो अपना जीवनोपार्जन के लिए वहाँ ईटा भट्ठा बना रहे थे। कुछ मजदूर भी काम कर रहे थे और एक ईटा भट्ठा पका हुआ था, दूसरा भट्ठी रच रहे थे। दोनों के गैप में करीब करीब 2-2.5 फीट जगह खाली था। उसी में एक छोटा सा बच्चा, उस प्रजापति का जो नाती 3 वर्ष करीब का है, वो निकल रहे थे। पका वाला भट्ठा वो धसकने से वो बच्चा ऊपर गिरा। तो वहीं पर पास में काम कर रहे एक मजदूर महिला